तो देख सकत हो संगवारी हो, हमर दिया बत्ती हो गए हे शाम के। अउ ये दे दिया जला डरे हों मस्त तरीका से। अउ एती बर महादेव में धूप जलाहूँ, अउ एती बर तुलसी माता में दिया जलाहूँ। अउ एती बर हमर मंदिर भी तैयार हो गे हे। ये दे हल्का से रामायण ला रखे हों, अउ कृष्ण भगवान अउ राम भगवान, बस अउ कुछ नहीं रखों संगवारी हो। इसने रही सिंपल से मस्त। अउ ये दे मस्त नया दीप जलत हे, कइसे लगत हे कमेंट करके जरूर बताना। अउ ये दे, अउ सबके नजारा, सब घर के नजारा ल देख सकत हो। ये दे दीदी ह काम करत हे। ये दे सब घर दिया बत्ती जल गे हे। अउ एती बर मैं भी हावों, अउ मस्त दिया बत्ती जल गे संगवारी हो। तो आप मन के डहन जला डरे हो कि नहीं जला हो, तेला कमेंट करना। अउ मैं 6:30 बजे जला हूँ संगवारी हो। तो चलो नेक्स्ट बड़े ब्लॉग में मिलथन। अभी के लिए लाइक सब्सक्राइब कर दू, अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो, बाय बाय, ठीक है।